जरवले रहिया बतवले साहेब जी सुंदर सपना देखवले ज्योतिया जरवले रहिया बतवले साहेब जी सुंदर सपना देखवले बाबा बिना देशवा ना चली ए भैया बाबा बिना देश ना चली जे संविधान लिख के दे दिले से भारत के कितना बढ़िया काम कइले बाड़े सबके खातिर कइले बाड़े कैसे कइले बाड़े बाबा का चालल कलम तूफानी बहुजन पिएले कुआना के पानी जौने समय लोगन के कुआं का पानी पिए में भी सोचे के पड़े लेकिन बाबा साहब कितना बढ़िया काम कइले बड़े सब कैसे बाबा का चलल कलम तूफानी बहुजन पिएले कुआं के पानी संविधान बिना देशवा ना चली संविधान बिना देशवा ना चली हो बाबा बिना देशवा ना चली हो बाबा बिना देशवा ना चली हो बाबा बिना सबके अधिकार के बाबा साहब लड़ाई लड़ले बारे बतौला के कोनो हमके जरूरत नहीं थे लेकिन गीत के माध्यम से आप लोगों को बताओ कैसे सबके अधिकार के लड़ले लड़ाई हिस्सा तोहार तोहके देखले दिया सबके अधिकार के लड़ले लड़ाई हिस्सा तोहार तोहके देखले दिया बिना अनमोल रतनवा ना चली बिना अनमोल रतनवा ना चली हो बाबा बिना देशवा ना चली हो बाबा साहब एक नारा देले माना आप लोगों के पता बा शिक्षित हो संगठित हो और संघर्ष करो ये नारा पर जो लोग भी चली ओकर विकास होखई के बा भैया कैसे शिक्षा संघर्ष और संगठन के नारा तुलसी के ग्रंथ से न होई गुजारा तुलसी के ग्रंथ पढ़ला से गुजारा देखे अगर होके के बाद आपके तो सबसे पहले प्राथमिकता शिक्षा का पढ़ाई लिखाई भैया जीवन में बहुत जरूरी बा कैसे शिक्षा संघर्ष और संगठन के नारा तुलसी के ग्रंथ से न होई गुजारा और उनके कहा
हो बाबा बिना देशवा ना चली हो बाबा